चल भैया घर तहन जाना चाही। काबर जाथों तब चाय पानी पीथों तब बढ़िया लगथे मोला। जब तक के उखर घर के चाय नहीं पीहूँ भैया घर के, तब तक के मोला चैन नहीं पड़े। अउ गजब दिन होगे घूमे गे नहीं हों, चल जावां। ए, भैया, पाँव परत हों भैया, पाँव परत। खुश रह बलदाऊ, खुश रह बलदाऊ। बलदाऊ। हाँ। तैं ह आए हस बलदाऊ, अच्छा काम करे बलदाऊ। हाँ भैया, गजब दिन हो गे रिहिसे, कइसे कहीं आरो गारो नहीं मिलत हे, अइसे कहिके चल जावां कहिके। बलदाऊ, का बताओं बलदाऊ, हाँ। हमर जतका सोर होत रिहिस बलदाऊ, तेन तो गय बलदाऊ। कइसे भैया? तोर भौजी हमर कतका सोर होत रिहिस बलदाऊ। हाँ, हो, हमर चार गांव के गोठियावय, जा तो देखबे, मेलन घर के बात ला अइसे बलदाऊ, लेकिन बलदाऊ, वो हाँ, गय बलदाऊ, अपमान हो गय बलदाऊ। अच्छा। तोर भौजी भाग गे बलदाऊ। भौजी भाग गे? हाँ बलदाऊ। तब मैं घुसरे हो के हे, लइका लोग के पता चलत हे ना, भौजी के पता चलत हे। हाँ। अइसे कहिके कहते छव। नहीं बलदाऊ, वो हा पितर पाख के गे हे बलदाऊ। पितर पाख के गे हे, कइसे अतेक दिन ले छोड़ दे भैया तैं? मैं तीन बार लाय गे हूँ बलदाऊ। हाँ। लेकिन बलदाऊ, पहिली गे तो चाय बनवाइस मोर बर। बढ़िया करिस, चाय बना दिस तैं। हाँ बलदाऊ। अउ दूसरइया गे बलदाऊ, मोला देखिस जब निकल गे डोली डहर। तोला देखिस तहन डोली डहर चल दिस। अउ तीसरइया गे बलदाऊ, अइसे कहिबे मोला कतका बेरा हस कहिके पूछिस बलदाऊ। नहीं पूछिस। हाँ बलदाऊ। त बलदाऊ। हाँ। मैं तीन तीन बार गे, गाँव के मन देखा तेन मन कहा, ए, टूरा कइसे बार बार ही आथे जी? हाँ, लुटुर लुटुर आवत हे कि कहत हे। लुटुर लुटुर वाले बात। देख, बार बार जाबे।